अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन ड्रामा सीरियल दुलाब जी नेक्स्ट एपिसोड जी पूरी अपडेट तव्हांखे ॾींदा हलूं। अचण वारा एपिसोड सनसनीखेज़ दिलचस्प ऐं ज़बरदस्त थियण वारा आहिनि। अचण वारे एपिसोड में दोस्तों तव्हां ॾिसंदो त हाणे रहज़न ऐं जेको आहे मुराद वारा गॾिजी करे शानवाद ख़ान ते हमिलो कंदा। उन खां हमले खां पहिरियां हिन ॿिन्हिनि धुरियुनि जो ठाह करणु ज़रूरी आहे, हिकु हुजणु ज़रूरी आहे। ऐं इहो ठाह कीअं थींदो, इहो ठाह जेको आहे दोस्तों इन्हनि जो मंसूर ख़ान कराईंदो ऐं ॿिन्ही धुरियुनि खे हिकु करे छॾींदो। ऐं पोइ जॾहिं रहज़न ऐं मुराद वारा ठही ईंदा पाण में, पोइ शानवाद ख़ान जे लाइ ख़ैर जी ख़बर न हूंदी। पोइ शानवाद ख़ान पासा ॻोल्हींदो त लिकां किथे लिकां, छो त हुनखे हाणे ख़बर पइजी वई आहे त पुलिस बि उन जो साथ नथी ॾिए। पुलिस बि उन जो न को मतिलबु केस दाख़िल करे थी, न को एफआईआर वठे थी। हाणे हुनखे ख़बर पइजी वई आहे त मां कमज़ोर थी वियो आहियां ऐं मूंखे हाणे फतकाइण में लिटाइण में ही जेका मुंहिंजा दुश्मन आहिनि इहे हिकु थी विया आहिनि, इहे देरि न कंदा। ऐं इहा शानवाद ख़ान खे जुमो जल्दी ॻाल्हि पुॼाईंदो त हुन धुरियुनि जो ठाह थियण वारो आहे ऐं ठाह खां पोइ हू तुंहिंजो रुख़ कंदा। रहज़न ऐं मुराद वारा इहो जुमो पूरी मालूमात वञी शानवाद ख़ान खे ॾींदो। शानवाद ख़ान जे ॿुधी करे टिकण मां ठका निकिरी वेंदा। असांखे ॾींदा इजाज़त दोस्तों, मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। ऐं उदासी टीवी खे सब्सक्राइब कंदा।